सबसे पहले तो जोहार, जय आदिवासी और समस्त हमार माल बाजार असेंबली में रहे वाला सभी जनजाति के हमार बटले सबके जोहार है, एक नमस्ते आहे। ये जे 2026 कर जे असेंबली आहे, ये एक ऐतिहासिक इस बेर कर चुनाव होवे के जात है। इस क्षेत्र कर चुनाव यह ऐतिहासिक है के कि यहाँ आज के समय में राज्य सरकार कर मंत्री कर गढ़ हके। आज के समय में केंद्र सरकार से जे पहले भी विधायक रह चुके हैं, वो विधायक आज नागराकाटा से आए के माल बाजार में लड़त हैं। हमरे जब नागराकाटा से माल बाजार में आल हैं, से हमर इस क्षेत्र कर जे मन वोटर है से के बहुत संकेत लागलक कि का कारण है कि वो यहाँ से यहाँ अलग। तो इस बार कर जो इलेक्शन है के यहाँ कर मोर इलेक्शन ना लगे, तराई डुअर जनशक्ति फ्रंट कर इलेक्शन ना लगे, ये इलेक्शन है के यहाँ कर प्रत्येक चाय बगान मजदूर मन उमन लड़बें। ये बेर इलेक्शन लड़बें। इस क्षेत्र में जितना भी आदिवासी समाज कर हक अधिकार के नींद है, से आदिवासी समाज कर प्रत्येक जन जन मन लड़बे, प्रत्येक व्यक्ति मन लड़बे। ये इलेक्शन है के जे छोड़ा मन इस क्षेत्र में पढ़ लिख के, जे छोड़ा छोड़ी मन पढ़ लिख के नौकरी चाकरी नहीं पाहेन और उमन के ठैक देवल जाए 1500 रुपया में, ऊ मन ई बेर ये इलेक्शन के लड़बे। ई बेर कर इलेक्शन हुई, हमर छुआ मन आज तक इंग्लिश मीडियम स्कूल तक पोगे के नहीं पाए रहन, उकर माई बाप मन ई बेर इलेक्शन लड़बे, ताकि उकर छुआ पुता मन आवे वाला 2026 में उमन जे के टिपबाई और टिपल पीछे जे कैंडिडेट जीती, उमन कर जे भरोसा से मौके खड़ा के रहन, वो भरोसा कर कैंडिडेट मैं हको और मैं रोरे मन के प्रॉमिस करोन, ई बेर कर इस बेर के इलेक्शन में यहाँ कर सत्तारूढ़ कर जे दल हके, जे टीएमसी हके और जे बीजेपी हके, से कि यहाँ कर आम जनता मन हरवाबे। काले भी हमरे देई की बीते यहाँ इस क्षेत्र में 15 साल से हमारे यहाँ राज्य सरकार कर एमएलए जीतते जा है, लेकिन का हो है, का नहीं हो है, सबके सब कोई जाने। हमारे स्टूडेंट मन भी जाने ना कि आज कर समय में हमिन के जो हॉस्टल रहते रहे, ट्राइबल हॉस्टल मन से हॉस्टल मन का हालत का है के सब कोई जाने ना कि इस क्षेत्र में आज तक हमारे आदिवासी छुआ मन इंग्लिश मीडियम स्कूल तक नहीं जाए। 15 साल के विधायक जे रहेला, 15 साल के विधायक के सोचू का का करे के नहीं पारता। कितना भारी आदिवासी समाज का फंड आवेला, ट्राइबल फंड इस राज्य कर लागिन कितना आवेला, लेकिन वो फंड होलक का? कहाँ गेलक? मांदर में गेलक, जात्रा में गेलक कि कहाँ में गेलक? आज अगर वो फंड आदिवासी मन कर जे राज्य सरकार का फंड आवल, अगर सही मायने में जो आदिवासी बहुल इलाका के वहाँ अगर प्रत्येक जनजा प्रत्येक व्यक्ति मन के ऊपर पुगक रहतल हल, शायद मौके लागला आदिवासी समाज कहाँ से कहाँ पुग जाते। से ले ये इलेक्शन चंदन लोहरा नहीं लड़त है। ई बेर के इलेक्शन यहाँ कर चाय बगान मजदूर मन लड़त है, ओकर मिनिमम वेज खातिर लड़त है। इस क्षेत्र में आदिवासी जे नौजवान मन हकन, उ मन अपन हक के लड़बे और इस क्षेत्र लड़ी। इस क्षेत्र में भारतीय संविधान में जो सिक्स शेड्यूल है, ओकर लागिन प्रत्येक जनजाति मन लड़बे। तो दादा, चुनाव के जीते कर बाद में मुखिया रोरे कर काम का हुई इस क्षेत्र को लेके? वही रोरे के प्रॉमिस करो ना कि अगर इस बार हमार पूरा माल बाजार कर, चाहे उ जे भी समाज कर, चाहे बिहारी समाज कर हो, बंगाली समाज कर हो, मुस्लिम समाज कर हो, नेपाली समाज कर हो, अगर सब कोई आशीर्वाद अगर हमरे के दिलें हले, मैं रोरे के प्रॉमिस करो ना कि चा बागान मजदूर मन का हाजरा के पार्लियामेंट भीतर उठाए के रोरे मन का हाजरा, जे मिनिमम वेज के लड़ाई लड़त थी, वो 380 रुपया हुई। रोरे मन के ये भी कहे जाऊँ कि जे छोआ मन के रोरे मन आज तक इंग्लिश मीडियम तक पुगाए नहीं पाए रही, रोरे मन कर माध्यम से हमरे छोआ के काल के इंग्लिश मीडियम में भर्ती करवाए पारब, उ व्यवस्था भी हमरे जीत के जाफल विधानसभा में बात उठाब। हमरे इस क्षेत्र में जे नौजवान मन के नौकरी चाकरी नहीं मिले, रोजगार कर जे कमियाँ है, वो नौजवान मन चलते, पढ़ल लिखल नौजवान होते, उमन के रोजगार कर व्यवस्था कर लागिनी लड़ाई के लड़त थी। रोरे कर परिचय दे। मोर नाम चंदन लोहरा, मैं माल असेंबली से इस बेर कर तराई डुअर जनशक्ति फ्रंट कर उम्मीदवार हको।